नमस्कार ममता ब्लॉग्स को स्वागत। आज आसतु प्रस्तुत करवा अटार गोटे मीठा गजा जहाँकि डाली गजा आमे कही था। यही रेसिपीटी केमिति अति सहजरे आमे प्रस्तुत करचे जानिया मोर वीडियोटी संपूर्ण देखि नियंतु। टिप्स सह जानि नियंतु एई डाली गजार सहज प्रस्तुत प्रणाली। डेरी न करी आसतु प्रस्तुत करवा डाली गजा। एबे डाली गजा प्रस्तुत करने देखुवे मु गोटे गिनार अटा नहीं प्राय ओजन रे एटा 300 ग्राम 300 ग्राम 2 टाइम्स नौची माने 600 ग्राम मु अटा नहीं। जेनराल अटा आमे जो थे कि रुटी प्रस्तुत करूँ आकु टिके चलई देथिबे से अटा मु नौची। एथिरे आउ किछि सामग्री नहीं देखुथिबे देसी घी नहीं 50 ग्राम, तेल भी नहीं 50 ग्राम, किछि लुण आउ किछि कला जीरा नहीं। मात्र एतिकी सामग्री रे आमे प्रस्तुत करिबा। वर्तमान मु से घी को दे दउची आउ ता धेरे भल भाबे अटा रे मिसई दबा जेमति कि अटा टाइट आधेरे गोटे डो हेई पारथिवो, सुखा अटा डो हेई पारथिवो। देखुथिबे मु हाथ रे एई भली मिसई नउची। तापरे किछ समय मिसई देला परे तेल मध्य मु देई देबी जहाँकि तेल आउ घी रो मिश्रण रे अटा रो टेस्ट बहुत भल आसे आ बढ़िया से प्रस्तुत हुए। मु लुण दे देइची किछि टेस्ट पाई, घी दे देइची, तेल दे देइची, आकु चकटी नउची। आपरे देबी कला जीरा जहाँकि गोटे सुंदर फ्लेवर आसे आउ कला जीरा रो मध्य बहुत भल टेस्ट आसे। एमती मु दे दउची आकु चकट नहीं गोटे अटा गुला भली करिदबा, किंतु बेसी टाइट करबानी कि बेसी पानिया करबानी। पानी तो जमा बेसी करबानी किंतु अति टाइट भी करबानी। नॉर्मल डोटे प्रस्तुत करी किछि समय रखिदबा, फटाफट प्रस्तुत हो। डो जिते करेंगे अटा चकटे तादेह पानी पूरा अल्प अल्प दौथे जेमती कि जमा भी पानी बेसी पानी अंश अधिक न रहे। देखंतु एई भली हेई गलानी। आ परे ही आमे पानी देई आधेकु चकट नबा। अल्प अल्प मु पानी दे दउची, तापरे आकु चकट देई अटा जेमती चकटी आमे डो प्रस्तुत करूँ से भली चकटी नबा। अति सहजरे शीघ्र भी गजा डाली गजाटी प्रस्तुत हो जाए। अटार गजा जेहेतु यार टेस्ट बहुत भल आसे। आ गोटे जिनस होची एटा एई गजा को आमे स्टोर करी मध्य रखी परिबा। प्राय 15 दिन रु अधिक एटा स्टोर करी आमे एयर टाइट कंटेनर रे रखी परिबा। बहुत सुंदर रेसिपी, टेस्टी रेसिपीटी। बेले बेले मीठा खाइया को इच्छा हुए आउ से मीठा जदि आमे घरे प्रस्तुत कले ना आर टेस्ट गोटे यूनिक टेस्ट आसे। देखंतु एटा हमर चकटाटा हेई गलानी, अटा चकटाटा हेई गलानी। मु आकु किछि समय रखिदेला परे गुला करिवि। गोटे गोटे देखंतु एबे मु आधेरे गुला प्रस्तुत करिवि। जो गुला करिवि टिके बड़ साइज रो गुला, अटा गुला नुह। आर अटार माने आमे रुटी जेमती करछु सेई भली गुला करिवि किंतु टिके बड़ साइज रो करिवि जहाँकि मु आधेरे गजा रो शेप देबी आउ गजा ही तैयारी करी। तेणुकरी बड़ गुड़ा कर नौची आउ आमे टिके मोटा रुटी भलिया आकु बेलिबा। सेथिलागी मु देखंतु गुड़ा गुड़िक भी बड़ बड़ करची। आधेरे 4टी बड़ गुड़ा हेची। केते सुंदर भावे चकटा हेची आ बढ़िया से साइज रे हेची आ हमर गजा मध्यम बढ़िया से प्रस्तुत हे जिवो। ए भली कर सारिया परे मु आकु बेली नेबी। मु देखौची गोटे बेली की देखौची केमिति मु शेप रे आर गजा शेप देबी। डाली गजा पई आमे छोट छोट पूरा काठी साइज रो आकु प्रस्तुत करिबा। डाली गजाटा देखुथिबे पिला माने बहुत पसंद करती, बड़ माने मध्य पसंद करती। एमिति प्रस्तुत कले निश्चय समस्तंकर पसंद आसीबो। आउ पूजा पर्व रे भी आमे प्रस्तुत करथाउ, भगवान को भोग लगे थाउ। आउ देखंतु एई भली मु बेली नउची टिके मोटा रुटी टाइप रो आमे बेलिबा आउ ताकू कट करी करी शेप दे दबा। डाली गजा लंबा आकार रे ताकू शेप दे दबा। एबली गोटे साइज रो मु काटुची जहाँकि आम गजा गुड़िक गोटे साइज रो हबो, टिके फुला फुला हबो। तेणुकरी आमे ताकू एई भली काटी नउची। अति सहजरे ए गजा प्रस्तुत हो जाए। पिला माने तो सहजरे बहुत पसंद करती।
तो जेबे भी प्रस्तुत करे आ गोटे जिनस होची एटा मु आपन कहली स्टोर करी आमे रखी परिबा ସେଥିଲାଗି ଯେତେବେଳେ ମୁଁ କରେ ବି ଅଧିକ କରେ କାରଣ ମୁଁ ବହୁତ ଦିନ ପ୍ରାୟ 15 ଦିନରୁ ଅଧିକ ଷ୍ଟୋର କରିକି ରଖିଦେଇପାରେ ତେଣୁକରି ଏୟାରଟାଇଟ୍ କଣ୍ଟେନରରେ ରଖିଲେ ରଖିପାରିବେ ଏଇଭଳି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏଇଭଳି ସବୁଗୁଡ଼ିକ କାଟି ନେଇଛି ଏଇଭଳି ଆର ଥିକନେସଟା ଏତିକି ଆସିଛି ଆଉ ଏଡ଼ିକି ଏଡ଼ିକି ସାଇଜ୍ର ମୁଁ କରିଛି ଯାହାକି ଆକୁ ଡାଳି ଗଜା କୁହନ୍ତି ଯେଉଁଟାକି ଏଇଭଳି ଆମେ କରିବା ଉଚିତ। ଏବେ ମୁଁ ଶିରା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବି। ଶିରା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ଯେତିକି ମୁଁ ନେଇଛି ଅଟା ତାର ଅଧାରୁ ଅଧା ଦେଇଛି ଚିନି ଆଉ ତାର ଅଧା ଦେଉଛି ପାଣି। ଏ କିଛି ସମୟ ପରେ ଆର ଶିରାଟା ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯିବ। ଦେଖିବେ କିଛି ଏଇ ଯେଉଁ ଶିରାଟା ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ଟିକେ ଚୁପଚୁପା କରିବା ପୁରା ଗୋଟେ ତାର କି ଦୁଇ ତାର କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। କିଛି ଚୁପଚୁପା ହେଇଗଲେ ବି ଏଇଟା ସୁନ୍ଦର ଭାବେ ଶିରାଟି ପ୍ରସ୍ତୁତ ମାନେ ଆମ ଗଜା ପାଇଁ ଶିରାଟା ଠିକ୍ ହେଇଯିବ। ଏଇଭଳି ଦେଖନ୍ତୁ ଶିରା ଆମର ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲାଣି ହାତକୁ ଚୁପଚୁପା ଲାଗିଲାଣି। ଏବେ ଦେଖି ନେଉଛି ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ଅଠାଳିଆ ଲାଗୁଛି। ଏଇ ଅଠାଳିଆରେ ଆମର ଶିରାଟି ଠିକ୍ ଅଛି। ଆମେ ଆକୁ ଥଣ୍ଡା ସାଇଡ଼ରେ ରଖିଦେବା। ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଯେଉଁ ମୁଁ ସବୁଗୁଡ଼ିକ ସେପ୍ ଦେଇଛି ଡାଳି ଗଜାର ତାକୁ ଛାଣିଦେବି। ଠିକ୍ରେ ଆମର ଶିରାଟି ହେଇଗଲାଣି ପରଫେକ୍ଟ ଶିରା ହେଇଯାଇଛି। ତେଣୁକରି ମୁଁ କାଢ଼ି ଦେଉଛି। ଏବେ ଗୋଟେ କରେଇରେ ତେଲ ଦେଇଛି ଆଉ ତେଲକୁ ଗରମ କରିଦେଇଛି। ଆକୁ ମିଡ଼ିୟମ୍ ଫ୍ଲେମ୍ରେ ରଖିବା କିମ୍ବା ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ ରଖିକି ଛାଣିବା, କେବେ ବି ହାଇ ଫ୍ଲେମ୍ କରିବେନି। ଏତିକିରେ ହିଁ ମୁଁ ଗଜା ଛାଣିବି। ଏବେ ଯେଉଁ ଗୁଡ଼ିକ କାଟି ନେଇଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇ ଦେଉଛି। ସବୁଗୁଡ଼ିକ ତେଲ ଆମର ପୁରା ଗରମ ହେଇଗଲାଣି। ଏଇଗୁଡ଼ିକ ସବୁଗୁଡ଼ିକ ମୁଁ ଏଇ ସାଇଜ୍ରେ ସମସ୍ତ ଗୁଳା ଗୁଡ଼ିକୁ କାଟି ଦେଇଛି ଡାଳି ଗଜା ପାଇଁ। ତାପରେ ମୁଁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଥାକରେ ସବୁ ଛାଣିବି, ସବୁ ପକାଇବିନି। ଆକୁ 3-4 ଥାକ କରିକିରି ଛାଣିବି କାରଣ ସବୁ ପକାଇଲେ ଲାଗିଯିବ ଆଉ ଆମ ଗଜା ଠିକ୍ସେ ହେବନି। ଏଇଭଳି ମୁଁ ଦେଇ ଦେଉଛି। ଦେଖୁଥିବେ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଏଗୁଡ଼ିକ ହେଇଯିବ। ଯେହେତୁ ଆମେ ମିଡ଼ିୟମ୍ ଫ୍ଲେମ୍ ରଖିବା କି ଲୋ ଫ୍ଲେମ୍ ରଖିବା ଏଇଟା ଟିକେ ଟାଇମ୍ ନେବ ଛାଣିବାକୁ, କ୍ରିସ୍ପି କରିବା। ତେଣୁକରି ଏଇଟା ଟିକେ ଟାଇମ୍ ନେବ। ସେଥିଲାଗି ଫଟାଫଟ କରିବେନି କି ହାଇ ଫ୍ଲେମ୍ କରିବେନି। ହାଇ ଫ୍ଲେମ୍ କଲେ ଏଗୁଡ଼ା ଜମା ହେବନି, ସଫ୍ଟ ହେଇଯିବ ଆଉ ଆର ଟେଷ୍ଟ କ୍ରିସ୍ପିନେସ୍ ଆସିବନି ଆଉ ଭଲ ଲାଗିବନି। ତେଣୁକରି ଆକୁ ଟିକେ ମିଡ଼ିୟମ୍ କି ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ ରଖି ଆକୁ ଆମେ ପୁରା ମାନେ କ୍ରିସ୍ପି ହେବା ଯାଏଁ ଛାଣିବା। ଆର କଲର୍ ମଧ୍ୟ ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବ, ଗୋଲ୍ଡେନ୍ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍ ହେଇଯିବ। ସେ ଆଉ ଫ୍ଲେଭର୍ ବି ଆସିବ। ଆପଣ ଜାଣିପାରିବେ ଯେଉଁ ଗଜାଟା ହେଇ ଆସିଲାଣି। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଭଳି ମୁଁ ଗୋଟେ ସାଇଡ଼୍ ଛାଡ଼ି ଦେଇଛି। କିଛି ସମୟ ପରେ ପଲଟେଇ ଦେବି ଆଉ ଗୋଟେ ସାଇଡ଼୍। ଏଭଳି କିଛି ସମୟ ରଖିବା ପରେ ଆମର ଗଜାଟି ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯିବ। କିଛି ସମୟ ଲାଗିବ ଏ ଗଜା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ଯେହେତୁ ଆମେ ଲୋ ମିଡ଼ିୟମ୍ରେ ରଖିକି ୟାକୁ ଛାଣୁଛେ। ଆଉ ଗୋଟେ ସାଇଡ଼୍ ମୁଁ ପଲଟେଇ ଦେଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍, ରେଡ଼ିଶ୍ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍ ହେଇଯାଉଛି। ମାନେ ଆମର ଗଜାଟି ଠିକ୍ ପରଫେକ୍ଟ ହେଇ ଆସୁଛି। ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇ ଆସିଲା ପରେ ହିଁ ଆମେ ତାକୁ ଛାଣିବା ବା କାଢ଼ି ଆଣିବା। ଅତି ସହଜରେ ଶୀଘ୍ର ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯିବ, ବେଶୀ ସମୟ ଲାଗିବନି। ଦେଖନ୍ତୁ ଦୁଇ ସାଇଡ଼୍ ମୁଁ ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ନ ହେଇଛି ତାକୁ ଦୁଇ ସାଇଡ଼୍କୁ ଏପଟ ସେପଟ କରିନେଉଛି, ଯାହାଫଳରେ ସବୁଗୁଡ଼ିକ ସେଇଭଳି କ୍ରିସ୍ପି ହେଇଯିବ ଆଉ କଲର୍ ମଧ୍ୟ ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବ। ଏବେ ଦେଖୁଥିବେ ସବୁଗୁଡ଼ିକ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର କଲର୍ ହେଇକିରି ଆମର ଗଜା ଗୁଡ଼ିକ ସବୁ ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି। ବର୍ତ୍ତମାନ ତାକୁ କାଢ଼ି ନେବା। କାଢ଼ି ସାରିକିରି ଆମେ ଯେଉଁ ଶିରା ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥିଲେ ସେଇ ଶିରାରେ ଦେଇଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ରଖିଛି ଛନି, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆମର ଯେଉଁ ଏକ୍ସେସିଭ୍ ତେଲ ଗୁଡ଼ିକ ବାହାରି ଆସିବ ଆଉ ବହୁତ ଭଲସେ ଆମର ଛଣା ହେଇଥିବା ଗଜା ଗୁଡ଼ିକ ଆମେ ଛାଣି ନେବା। ଏଇଭଳି ସବୁ ଗଜା ଛାଣିକିରି ମୁଁ ଶିରାରେ ପକାଇଦେବି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମର ଗଜା ଗୁଡ଼ିକ ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ କ୍ରିସ୍ପି ହେଇ ବାହାରି ଆସିଛି। ଏବେ ତାକୁ ଆମେ ଶିରାରେ ବର୍ତ୍ତମାନ ପକାଇ ନେବା। ସବୁ ଗଜା ଗୁଡ଼ିକ ମୁଁ ବାହାର କରିଦେଉଛି।
एबे सबु गजा बाहर करनेलिनी। देखुथिबे केते सुंदर कलर आसीची आ बढ़िया से परफेक्ट वे रे हो जाइची। एबे सिरा रे पकई देई टिके एपट सेपट कर दबा जेमती सिरा सोक कर जीवो बा जेहेतु इटा गरम अछि सिरा जेतिकी पीवा कथा बा जेतिकी लागिबा कथा टाणी नब। आमर गजा गुड़िक देखंतु एबे प्रिपेयर हो जाइची। गजा गुड़िक मु किछि समय छाड़ी देइची ठंडा हो गलानी। देखंतु केते बढ़िया से आमर गजा प्रस्तुत हो जाइची। वीडियोटी संपूर्ण देखिथिबे जदि पसंद आस्तिबा निश्चय लाइक टिए करंतु, कमेंट करंतु, शेयर सब्सक्राइब करिया को केबे भी भूलिबेनी। जदि चैनल ले नुआ अछंती तेबे सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस करी ऑल करनियंतु। फଳରେ मोर चैनल समस्त वीडियोर नोटिफिकेशन पाइजिबे बा वीडियो देखिया को पाइबे। एबे आमर गजा प्रस्तुत हो गला। एटा तो मीठा गजा, मु किछि साधा गजा मध्य करिछि कारण साधा गजा भी केते पसंद करती। तेणुकरी मीठा गजा सहित साधा गजा किछि छाणीची। बहुत क्रिस्पी होइची। आर फ्लेवर भी गोटे बहुत सुंदर फ्लेवर आसुची। एबे मु कड़ाई रु बाहर करने भी एपटे मु साधा गजा रखी जोटा कि मु मीठा पकेइनी बा सिरा रे देइनी साधा आकार छाणिकी रखी। बास चारे खाइया को तो यहाँ बहुत बढ़िया लगे। टेस्ट बहुत भल आसे, निमिकी भली टेस्ट आसे आर। तेणुकरी चारे आमे मीठा गजा खाई परिबा कि साधा गजा मध्य खाई परिबा। एमिति भी पिलाठू बड़ समस्ते एटा को पसंद करती। एबे आमर टेस्टी गजाटी प्रस्तुत हो गला। आमे प्लेटिंग करिबा। मु एबे देखंतु प्लेटिंग करूची। किछि गजा प्लेट रे देइची। देखंतु केते सुंदर भावे प्रस्तुत हैला। गोटे गजा मो हाथ रे भांगी किरी आपन को देखै दोची। आ केते सुंदर कुड़कुड़िया हेकिरी हेइची, क्रिस्पी हेकी हेइची, जहाँकि आमको बहुत टेस्ट दब। आउ तो आपन को मु कहली एटा को आमे एयर टाइट कंटेनर रे रखी परिबा। देखंतु केते सुंदर भावे भांगुची आउ केते क्रिस्पी हेइची। बढ़िया से प्रस्तुत हो जाउची। आपण मध्ये एमती प्रस्तुत करंतु आर टेस्ट नियंतु। एमती डाली गजा बा अटा प्रस्तुत मीठा गजा रहुची। थैंक यू, नमस्कार, ममतानंद।